आज लाछाराम तांडेर माई आये जो कोण भक्त लोकून सेन हार्दिक स्वागत। 32वा वार्षिकोत्सव संदर्भंगा आज अवडा मोठो जात्रा भराय। रामराव महाराज ये गुडीन पूरा भूमिपूजन करतानी आवडी मोठ गुडी भंदागो। आज ई गुडी भंदी जेर पछे आवडा तांडो मनोज करन कतो घणो ग्रेट छ। बापूर आशीर्वादेती तांडो सारे हरो भरो छ। म अतरा प्रोग्राम से करू करू छु, कती कती को जाऊं छु। आज आंध्रा रेद, कर्नाटक रेद, महाराष्ट्र रेद, अजी आज गल्लीती ले जानी दिल्ली लगा भी म प्रोग्राम से कवर कर मेलो छु, पण इना आवडा मोठो तांडो म कती कोनी दिटो। चार ग्राम पंचायती कछ, आ चार ग्राम पंचायती वाळा भी सेवेन भळतानी ना, अब एकच जागा, एकच वणा, एकच नायकेर आदरे माई आवडा मोठो पूजा करे छ। तो आज देखो, ये तांडेर नायकी अतरा आचो छ जे सारू छ, हनु भळन छ। तो ये तांडेन आदर्शंगा लेले ताणी हरेक मनक्या हनुज रेणो, हनुज भळन रेणो कन के ताणी ना मार मनावी छ। तो आज हम भी आज गोर समाजेर माई कती कती को जातानी ना प्रोग्राम से कवर करू करा छा। मार सेवन टीवी गोर बंजारा, मार नाम जाधव सीनू नायक, मन भी तम seven YouTube मा, फेसबुक मा, सोशल मीडिया मा कती कती देख करो छो। पण आज घण आनंद छ मन, घण खुशीर बात छ। अतरा भले मनक्या आज टेंट हेट भी नावट रे कोनती, वोडी खायर जागा भी अतरा अतरा भक्त लोक आमेले छ। ई एक जात्रा छ, सेकंड पौरा देवी करन कजू छ। रेलगा एक पौरा देवीर माई रामनवमी ना जात्रा भरासो, अबे आपणे तांडेर माई एवढा मोठो जात्रा भराय छ। आज गोरमाटी का तो गोरमाटी कोनी, आजू बाजू कोरीकार भी आतानी ना, आता याडी दर्शन लेरे छ। रमेश महाराज की जय। जगदम्बा देवी की जय। महाराज की जय। हनुच आज रमेश महाराज भी आचो अरदास कीदो अन पूजा कीदो छ। महाराज भी आज रामराव महाराज भी गोरूर सारू भूको रेतानी ना आज वाया कोनी कराजो, आज ब्रह्मचारी रे बोजू छ। रमेश महाराज भी आज ब्रह्मचारी छ। रमेश महाराजेर बात मानो, रमेश महाराजेर जो ते कचको उंदेन बात मानतानी महाराज भी सपोर्ट करते जा। महाराज जो ते कचको आज संत लोक छ, घणे छ, जे सारू आज महाराज उंदेर वाते नहीं काढा जो, उंदेर सरापे नहीं लेजो, आपण उंदेर सपोर्ट करते, एनकरेज करते जाणो कन के ताणी मार मनावी छ। आ तांडे भी कति भी हरा भरा आजू बाजू, आ तांडे वाळे भी कतरी को खेत कितारी छ, गवर्नमेंट भी उंदेर पट्टा पासबुक से दाखरे के ताणी ने, के आपण मोटे मोटे लोग, तो आज रामराव महाराजेर आशीर्वादेती अतरा आचो छ। मर्यामावळी सेवालाल महाराजेर, अजी सेवालाल महाराजेर जयंती भी हनुज करते जाणो, अना हनुज भळन रेणो कन के ताणी हमार मनावी छ। आज तांडेर लोक, आज को तो आताच कोनी, आज देशेम भी कति कति को जामेले छ, दुबई, कुवैत, भाई, काय करको तो बहरीन, अजी सऊदी, कति कति को जातानी आपणे तांडेर विदेशेम माई भी छ। वो विदेशी मनक्या आपण तांडेती जामेले जको उंदेर पर भी आज मर्यामावळीर आशीर्वाद रेणो, वो कति कति को रेतानी भी आपण चैनल सारू फोन करू करा छ, भिया तांडेर माई हनु पूजा छ तम जाणो, हमने दिखाणो करे के ताणी ना, वो भी मन फोन कीदे जना, उंदेर फोने माई वो बात के जको वातेती म उंदेर भी बात मानतानी आज आयो छु। रमेश महाराज भी बनाए तांडे वाळे तांड के हमने तो हनुज भळन रेणो कन के ताणी मार मनावी छ। धन्यवाद। या भी आज आपणे कतरा को आपणे रेगुलर का फॉलो छ, या से देखू करा छ, कनाई कनाई फोन भी करू करा छ। ये सारे भियान भी हम हार्दिक शुभेच्छा अने धन्यवाद कछा। आज जय बंजारा टीवी मोहन भिया अने 7 टीवी गोर बंजारा आज भाई कवरेज नाचा। तबे ताणी से दुटे को प्रोग्राम से दुटे जे सारो हरेक बंजारा मा धन्यवाद कछु। जय सेवालाल, जय भवानी, जय रामराव बापू। हनुच दिल्ली माई बिसन 8 तारीखे सेवालाल महाराजेर जयंती छ। ये जयंती कोई जायवाळे रे तो जाओ। दिल्लीर माई 28 तारीखेर दाड़े सेवालाल महाराजेर जयंती छ। कोई जावा को तो कमन का जाय सारू। वो भी, नहीं तो हम भी के करेंगे तो हम भी पूरा लाइव दिखाड़ो करना चाहता हूँ, देखते रहो। आजेर कार्यक्रम पूरा लाइव छ। जय बंजारा, 7 टीवी गोर बंजारा मा। धन्यवाद। जय सेवालाल।